नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़िया संगवारी चैनल में आप सबके बहुत बहुत स्वागत है। तो आज नवा सिनेमा आए है सुंदरानी फिल्म प्रोडक्शन और उत्तम तिवारी जी के निर्देशन में बने का इही ला कहिथे मया। ये फिल्म के ट्रेलर देखेन तो देख के अइसे लगत जैसे कि ये फिल्म 15 अगस्त को रिलीज होत हे, थोड़ा सा सेना के भी रोल दिखत हे, तो ये कुछ देशभक्ति फिल्म होही, ऐसे कुछ भी नहीं है। ये फिल्म पूरी तरह से लव स्टोरी है और पारिवारिक फिल्म है। जैसा कि आप मन जानते हो कि सुंदरानी फिल्म प्रोडक्शन की एक पुराना परंपरा है कि ओमन हा फिल्म की प्रीमियर करे में कोई विश्वास कम करथे थोड़ा। तेकर सेती आज हमन गे रहेन ये फिल्म के पहला दिन के पहला शो देखे बर। टाकीज पहुँचेन तो टाकीज के माहौल तो अच्छा रहिस हे, जो स्वाभाविक नॉर्मल दर्शक है ओकरो भी संख्या बहुत बहुत रहिन है। और फिल्म के जो क्रू है, जो डायरेक्टर है, प्रोड्यूसर है और कलाकार है, वो मन ये फिल्म देखे ला आए रहिस हे। काफ़ी मया दुलार लोगन मन में एकर ऊपर दिखावत रहिस हे और काफ़ी भीड़ भी रहिस हे। बाकी मन ला बताओ, ठीक है? अभी आप मन जाओ, इंडिपेंडेंस के मजा लो, बाकी मन ला अंदर आन दो। चलो जल्दी मिलते हैं, ठीक है? जय जोहार! जय जोहार! जय छत्तीसगढ़! अपोजिट में खड़े हो आप लोग। आप लोग उधर चले जाओ। तो एकर से पहले कि हमन ये फिल्म के बारे में आगे अउ बातचीत करबो, तो आओ ओकर से पहले सुनथन ये फिल्म के कलाकार मन के बात। इही ला कहिथे मया के सुपरस्टार और हीरो मान जी हमर साथ है। फिल्म देखे बर आ रहिस, आज पहला शो है। भारी बाहर दर्शक मन आप मन ला घेर ले रहिस हे, बहुत मया दुलार मिलिस हे। तो कैसा लग रहा है, कैसा फीलिंग? क्या इही ला कहिथे मया के मतलब लगत हे कि आप दर्शक मन हा समझ मया बाहर देखो, इही ला कहिथे मया। आज 15 अगस्त है और थोड़ा पानी भी गिरिस, मौसम भी थोड़ा साथ नहीं देत रहिस, लेकिन मैं आए से पहले डरत रहे हूँ। मैं बार बार फोन करके यही पूछे हूँ, कैसे माहौल है, कैसे माहौल है करके। पर वाकई में इही ला कहिथे मया, हमन बोलथन ना, ये सही फिल्म के सही नाम है। और पब्लिक के जबरदस्त रिस्पॉन्स है। बाहर आप मन देखत हो कि पहला शो बहुत बहुत अच्छा रहिस हे और दूसरा शो मोर ख्याल से ऑलमोस्ट हाउसफुल होने वाला है दूसरा शो। तो इतना इतना प्यार मिलत हे, जबकि इस फिल्म के प्रमोशन दूसरा फिल्म के अपेक्षा थोड़ा कम रहिस, लेकिन पब्लिक दूसरा फिल्म के अपेक्षा थोड़ा ज़्यादा है। तो इही ला कहिथे मया। मैं, जो दर्शक अभी नहीं आए हैं थिएटर में आज है, आने वाले हैं, तो उनके लिए क्या मैसेज है, क्या विशेष है इस फिल्म में कि लोग जल्द से जल्द आएं इस फिल्म को देखने के लिए? वो फिल्म पब्लिक से जितना पूछेन, जितना मैं अंदर जा करके जो देखे हूँ, पब्लिक सीन्स में हूटिंग करत हे, लोगन मन ला इमोशन पसंद आथे, जो आर्मी वाले कैरेक्टर के जो चंक है, वो लोगन मन ला नया लगत हे। और 15 अगस्त दिन फिल्म रिलीज हुए है, दो चार छुट्टी छुट्टी भी है, राखी भी है। अब जब छत्तीसगढ़िया आदमी एंटरटेन करना है तो मन तो थिएटर जाथे फिल्म देखे बर, और वहीं छत्तीसगढ़ी कोई फिल्म लगे रहे तब तो फिर मतलब का बोल सकथन, सोने पे सुहागा है। वो फिल्म लगे है और छुट्टी है, फिल्म अच्छा बने है। नहीं बनती तो शायद मैं ये शब्द नहीं बोल पाता हूँ कि फिल्म अच्छा है, आप मन जाओ। मैं एक्चुअल में गलत चीज़ के प्रचार प्रसार नहीं कर पाऊँ। फिल्म पब्लिक ला अच्छा लगत हे, मोर बर ये बहुत इंपॉर्टेंट है और मैं बहुत खुश हूँ कि पब्लिक ला फिल्म अच्छा लगत हे। लगातार छुट्टी, आप मन जा करके सिनेमा घर में फिल्म देखो, आप मन ला मैं विश्वास दिलाता हूँ कि फिल्म आप मन ला बहुत पसंद आही। अब थोड़ा ये फिल्म से हट के भी थोड़ा कुछ गोठ बात कर लेते हैं, तो चलही ना? वैसे तो आज ये फिल्म के मौका है, यही फिल्म की ही बात करना चाहिए, लेकिन आपसे मुलाकात हो गई तो मन में कुछ मोर कुलबुलावत हे, तो मैं कैसे पूछ लेता हूँ कि अभी आप ये जो फिल्म लगी कि थोड़ा काफ़ी समय से बन रहा था, मतलब बहुत इंतजार के बाद दर्शकों के बीच में आई से फिल्म है, तो आज के समय में ऐसा है कि जो नए यूट्यूबर्स जो हैं, उन्हीं की फिल्म आ रही है, चाहे अमलेश नागेश हो, चाहे मानिकपुरी जी हो, तो ऐसे समय में आप हैं, अनुज जी हैं, करण खान जी हैं, जो पारंपरिक, जो हमारे पुराने ट्रेडिशनल हीरो हैं, उनको क्या कुछ लग रहा है, कुछ चुनौती है उनसे? सर, ये एक्चुअल में वो सब हमन एक ही तो हन। वो अगर कोई यूट्यूब से आए हे, कोई बिना यूट्यूब से आए हे, कोई थिएटर से आए हे, कोई ड्रामा से आए हे, कुल मिला के करना तो फिल्म ही है। वो तो सब हमर दोस्त है, हमन सब मिल करके इंडस्ट्री, छत्तीसगढ़ इंडस्ट्री ला आगे बढ़ाथन। ओमे एक दूसरा से चुनौती ले लेबोन तो बाकी इंडस्ट्री मन ला हमन कैसे फेस कर पाबो? वो सब हमर भाई है। आप मोर इंस्टाग्राम देख लो, मोर फोन देख लो, या तो अमलेश के फोन आ रही, नहीं तो अनुज भाई के फोन आ रही, ओखर मन के पिक्चर रिलीज होथे तो ओखर मन के फोन देख लो, तो मोर फोन जा रही। तो अगर हमर मन के बीच प्रतियोगिता रही तो हमन ये सब नहीं कर पाबो। हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री सबसे खास चीज़ ये है कि हमन जितना कलाकार जो आज लगातार काम करत हन, वो सब के सब एक दूसरे के बेस्ट फ्रेंड हन। इवन दीपक अउ मोर तो रोज बात होथे। मोर, आकाश, अनुज भाई मोर, लगभग बात होत रहिथे हमर मन के। तो हमर मन के बीच प्रतियोगिता नहीं है, हमर मन के सफलता के बहुत मुख्य कारण ये भी है, एक दूसरे के फिल्म ला प्रमोट करथन, बाइट देथन, फेसबुक, इंस्टाग्राम में प्रमोशन करथन, अउ का चाहिए? तो वही प्रतियोगिता का मतलब वही था कि एक दूसरे के सपोर्ट से, सहयोग से सीखे और नॉर्मली ज़्यादा मेहनत करना पड़े इंडस्ट्री में। नहीं, मैं कहीं ना कहीं देखो, एक दूसरे सपोर्ट करबो तो सामने वाले ला हमर मन से लड़ना पड़ही, जो भी, चाहे वो कोई दूसरा लैंग्वेज के फिल्म हो। अगर हमन आपस में लड़बो तो हम ही मन लड़ते रह जाबो ना, सामने वाले अगर वो में फायदा लेके चले जाही करके। हम सब समझदार हैं और आज के यूथ जो है, इस चीज़ में बहुत समझदार है। इस फिल्म की हीरोइन के साथ कैसी रही आपकी शूटिंग की यादें? कुछ कैसा रहा उनके साथ अनुभव काम करने का? बहुत अच्छा है। मतलब, मैं बहुत कम हीरोइंस मन साथ फिल्म के बाद संपर्क रख पाता हूँ। जनरली ऐसे होए नहीं, वो बहुत ही कैजुअल से रिलेशन होथे, लेकिन इशिका के साथ काम करे 2 साल करीब हो गिस और 2 साल से हमन लगातार बात करथन। वो मोर घर आथे, कहीं जाना है तो साथ में चले जाथन। तो ऐसे जनरली होए नहीं। एकर सेती काबर कि ओखर और मोर नेचर बहुत मिलथे और कहीं ना कहीं हमन एक अच्छा दोस्त बन गए हन। तो हमन के केमिस्ट्री जो आप मन ला फिल्म में भी देखे बर मिलही और फिल्म के बाहर भी देखे बर मिलही। जी। बहुत बहुत धन्यवाद मान जी। आप फिल्म के हीरोइन घलो हमर संग बैठे, ओकरो से थोक बहुत गोठ बात करबो। तो हमर संग इशिका यादव, इही ला कहिथे मया के हीरोइन है। अभी देखेन ओकर फिल्म में बहुत जबरदस्त एक्टिंग है। और जानबो आप मन के कैसे अनुभव है, कैसे लगिस हे ये आज थिएटर में आए के बाद का अनुभव रहिस हे? सबले पहली सब दर्शक मन ला नमस्कार, जय जोहार हे। और जैसे कि मैं आप मन ला बताऊं कि आज मैं आए हूँ 15 तारीख के, जो कि हमर फिल्म रिलीज हो चुके हावे। और आए तो मोला थोड़ा सा डर रहिस हे, लेकिन यहाँ आए के बाद पूरा डर खत्म हो गए, काबर कि बहुत अच्छा रिस्पॉन्स है, बहुत ज़्यादा पब्लिक आए रहिस हे, मतलब बहुत ज़्यादा भीड़। सिर्फ एक सीट खाली रहिस हे जो मैं बैठ सकत रहूँ। लेकिन मैं भगवान से प्रे करके आ रही हूँ कि कोई भी सीट खाली मत रहे, काबर मैं खड़े होके देखना चाहत रहूँ। तो बहुत बढ़िया रिस्पॉन्स है। इस फिल्म में काम करने का कैसा अनुभव रहा? क्या कुछ यादें हैं, कुछ खट्टी मीठी, कुछ जिसको शेयर कर सको, हमर दर्शक मन ला बता सकन, हमन ला थोड़ा। खट्टी मीठी यादें बताओ तो जो है, मन से है, काबर मोर को एक्टर बहुत अच्छा मिले रहिस मोला। मैं हर जगह मोला को एक्टर सही नहीं मिल पाए। कभी कभी ऐसे होथे कि कोई मोला कोऑपरेट नहीं कर पाए। जैसे कि मैं मन के बात करूँ तो मोला डर रहिस हे, काबर कि वो मोर से सीनियर आर्टिस्ट रहिस हे। मोला पहली बार मोला थोड़ा सा डर फील होत रहिस हे कि मैं जाहूँ वहाँ पे, पता नहीं वो कैसे रिएक्ट करही, मोर कुछ एक्टिंग में गलती हो गए कि डायरेक्टर मोला डांट दिस कि कुछ और। लेकिन मोला ये मन अतका ज़्यादा सपोर्ट करिस, कुछ भी होए या मोर नोज पिन नहीं मिलत हे या फिर मोर मेकअप थोड़ा सा ख़राब है, तो वो तुरंत जाके मेकअप दादा ला, "मेकअप आइए, आप चेक करिए, इसको थोड़ा सा ठीक करिए" करके हर जगह खड़े रहे, हर जगह सपोर्ट करे हे मोला। तो मोला जो डर रहिस हे, सिर्फ 2 दिन के डर रहिस हे, और 2 दिन भी उतना डर नहीं मिलिस, काबर कि मन बहुत अच्छे से घुल मिल गए, काबर कि ओला पता रहिस हे कि एक नई एक्ट्रेस ला कैसे घुलना मिलना है और कैसे बात कराना है, ताकि वो मोर साथ काम कर सके। तो ओकर कोऑपरेट से और ओकर सपोर्ट से मैं बहुत अच्छा काम करूँ। एक्सपीरियंस के बात करूँ तो बहुत अच्छा रहिस हे, ओकर से मोला कुछ सीखे बर भी मिलिस। रहिस बात मोर डायरेक्टर सर के, उत्तम तिवारी जी के, तो वो भी मतलब डांटे नहीं, बहुत पोलाइट मतलब बिहेव करथे, बहुत ज़्यादा पोलाइट है सर ह। और कभी भी कुछ काम बिगड़ जाथे तो वो बहुत अच्छे से कोऑपरेट कर लेथे, तो मोर लिए बहुत अच्छा रहिस हे। जे दर्शक मन अभी सिनेमा देखे बर नहीं आए, थिएटर तक नहीं पहुंच पाए, वो मतलब का कहना चाहते हो, का ऐसे विशेष बात है आपकी इस फिल्म में कि वो जल्द से जल्द देखे बर आ सके? का चीज़ आपके विशेष देखे बर आ रहा है? सबसे पहली तो कोइंसिडेंस ऐसे होइस कि 15 अगस्त के रिलीज़ कर रहे थे फिल्म ला, और ये है थोड़ा देशभक्ति के अकॉर्डिंग है फिल्म। और लव स्टोरी तो सब बोलथे कि लव स्टोरी है, लव स्टोरी है, लेकिन ये अलग तरीके के लव स्टोरी है। काबर कि अभी तक के कॉलेज वाला प्यार होथे, स्कूल वाला प्यार होथे और एक दूसरे ला लाइन मारे वाला भी प्यार होथे, लेकिन एमा ये रहिस हे कि समधी समधी के प्यार नहीं हो सके, तो समधी समधी के प्यार दिखाए गए हे। दूसरी बात कि एमा शादी एक पारिवारिक फिल्म है, परिवार मन वहाँ जाके बैठ के देख सकत हे। ऐसे भी लव स्टोरी है, कई लव स्टोरी लेके दर्शक बात करथे, तो आप मन से मैं यही बोलूँ कि बहुत प्यारा लव स्टोरी है, आप मन जाके देख सकत हो। नेचुरल जो चलथे समधी समधी के, वो लव स्टोरी हावे। रहिस बात, प्यार हर तरह से हो सकथे, अपन माँ बाप से, अपन दोस्त यार से, जीव जंतु सबसे प्यार होथे। तो आप मन ऐसे मत सोचो कि लव स्टोरी है, काबर जान, आप मन जाओ देखो, काबर कि ये फिल्म आप मन के मनोरंजन बर बनाए गए है। और आप मन के सपोर्ट होना बहुत ज़्यादा जरूरी है। आप मन के सपोर्ट मिलही तब जाके और यहाँ पर अच्छे अच्छे फिल्म आ सके। तो आप मन जाओ देखे बर। ये अभी हमन ये फिल्म देखेन ना, तो हमन मतलब सिनेमा के भाषा में इसे कहा होता है, तीन बार जो है आप मन के रंग रूप, हाव भाव जो बदले हे, तो ओला बदलाव करे बर, एक्टिंग करे बर कतेक परेशानी होथे, कैसे कर पाए थे आप मन? मैं कौन जगह कहत हंव समझ गए हो? बदले के मतलब तो ऐसे है कि कभी भी एक स्क्रिप्ट मिलथे, स्क्रिप्ट मिले के बाद पता चलथे कि हाँ, ये कैरेक्टर है मोर, और एमा तो मोर दो कैरेक्टर है। ये का इही ला कहिथे मया में मोर दो, मतलब जस्ट तुरंत बाद फ्लिप करना रहथे मोला, तो मैं फ्लिप भी करे हूँ। अगर हर चीज़ बताहूँ तो दर्शक मन आही नहीं, काबर कि मोर मुँह से सुन ली तो मन नहीं आही। तो एमा दो कैरेक्टर करे हूँ मैं, जेला फ्लिप करे हूँ। कैरेक्टर नहीं है वो है, एक ही कैरेक्टर है, फ्लिप मारे हूँ बस। तो आप मन ला जैसे हर पिक्चर में एक स्क्रिप्ट मिलथे, ओला ढले बर लगथे, कुछ दिन तक अपन आप ला बनाए बर लगथे। और पिक्चर ला करत करत सबसे ज़्यादा अच्छी बात ये रहथे कि पिक्चर ला करत करत हमन वही जिंदगी ल जियत रथन। और जियत जियत मतलब ऐसे लगथे कि हाँ, मैं तो यहीच कैरेक्टर हूँ। मोरे में मधु के कैरेक्टर है, मैं मधु के कैरेक्टर निभाए हूँ, सिंपल सा कैरेक्टर है मोर, लेकिन फ्लिप मारे हूँ, वही ला देखे बर जाना है आप मन ला कि मैं काबर फ्लिप करे हूँ। ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। सुंदरानी फिल्म प्रोडक्शन छत्तीसगढ़ के काफ़ी पुराना और नामी हुई फिल्म प्रोडक्शन है। वो चाहे मयारू भौजी हो, चाहे माँ बमलेश्वरी से लेके आज तक वो अच्छा से अच्छा और बढ़िया फिल्म लेके आए। जब भी सुंदरानी फिल्म प्रोडक्शन मार्केट में कोई फिल्म लेके आथे, तो काफ़ी रिसर्च और गहन अध्ययन के बाद, मार्केट के आकलन करे के बाद, तोल मोल करे के बाद कोई फिल्म लेके आथे। तो उम्मीद करथन कि ये फिल्म लाए हे, तो ओहू में भी पहली से काफ़ी रिसर्च और मार्केट के अध्ययन करे के बाद ही ये समय में फिल्म लाए होही। ये फिल्म में एक चीज़ ये है कि ये फिल्म लगभग पिछले 2 साल से इंतजार, इसे 2 साल के बाद ये फिल्म आए हे, तो हो सकथे है कि एकर भी कोई खास वजह होही, ये तो फिल्म के निर्माता ही बता सकते हैं। निर्देशक उत्तम तिवारी जी है, एमे कुछ नया प्रयोग करे के कोशिश करे हे, जो भौजी के भाई होथे और बहिनी के जो ननद होथे, ओकर, जेला हमन छत्तीसगढ़ी में समधी कहथन, तो वो समधी मन के बीच में एक प्रेम संबंध, एक पारिवारिक माहौल में दिखाए के कोशिश करे हे। अब शायद लगता है कि ये छत्तीसगढ़ के दर्शक को मन ला थोड़ा कुछ पसंद आही। निर्देशक ह ए फिल्म में दो छत्तीसगढ़ी परिवार दिखाए के कोशिश करे हे। इंटरवल के पहली तक तो लगथे कि ये फिल्म में निर्देशक के पूरा, डायरेक्टर के जो पूरा कंट्रोल है, लेकिन इंटरवल के बाद लगथे कि कहानी कुछ कुछ निर्देशक के पकड़ से बाहर जात हे। एक दर्शक होए के नाते मोला ऐसे लगथे कि इंटरवल ला 5 मिनट और आगे बढ़ाया जा सकत रहिसे, ताकि इंटरवल के जो रोमांच है, जो आगे कहानी देखे के जो तड़प है, वो बने रहतिस। एक सामान्य घटना में इंटरवल करना शायद थोड़ा सा ओतेक मज़ेदार नहीं लगिस हे ए फिल्म में। अब बात करथन ए फिल्म के कलाकार मन के। मन और इशिका यादव ये फिल्म के लीड एक्टर एक्ट्रेस है और ये दोनों ही बखूबी अपन अभिनय के छाप ये फिल्म में छोड़े हैं। मन वैसे भी पहली से छत्तीसगढ़ में काफ़ी प्रचलित हीरो है और इशिका यादव भी ये फिल्म में अपन अभिनय के द्वारा दिल में काफ़ी जगह बनाही, ऐसे लगत है। और बाकी जो एमे कलाकार है, उपासना वैष्णव जी, प्रदीप शर्मा जी और पुष्पेंद्र सिंह जी, ये मन ह अपन पुराना चिर परिचित अंदाज में ये फिल्म में नजर आए हे। हास्य कलाकार में हेमलाल कौशल, शालिनी विश्वकर्मा और सलीम अंसारी जी ये पूरा फिल्म में काफ़ी गहरा प्रभाव डाले हे। सलीम अंसारी जी ला दो रूप में देखना दर्शक मन ला काफ़ी पसंद आही, ऐसे मोला लगत है। अब बात करथन ये फिल्म के गीत संगीत के बारे में। ये फिल्म में कुल पाँच गाना है। ये पाँच गाना में से शुरुआत के जो दो गाने हैं, जब ले बाजे तोर पायलिया और फिल्म के टाइटल सॉन्ग का इही ला मया कहिथे, ये दोनों गाना बहुत खूबसूरत बने हैं। एमे कोरियोग्राफर और डीओपी के काफ़ी जो मेहनत है वो एमे दिखाई पड़थे। साथ ही एकर म्यूजिक भी अच्छा है, थिएटर में बैठे लोगन मन झूमे लगथे। नितिन दुबे और चंपा निषाद के आवाज़ स्क्रीन में काफ़ी फिट बैठत हे और दोनों ही के आवाज़ बहुत मधुर लगत हे और दर्शक मन ला काफ़ी पसंद भी आवत हे। नितिन दुबे ह फिल्म के संगीत दे के साथ साथ गाना भी गाए हे और साथ ही एमे एक्टिंग भी करे हे। दोनों ही पार्ट में लगथे कि नितिन दुबे जी ह एक्टिंग में कुछ ज़्यादा ही अपन छाप छोड़ गए ए फिल्म में। काबर कि थिएटर के अंदर तो दर्शक मन गाना के पूरा भरपूर आनंद ले, लेकिन थिएटर से बाहर निकले के बाद ओकर दिल और दिमाग से वो गाना ह उतर जात हे। ये पूरा फिल्म में देखथन त कम से कम पांच बार ऐसे समय आइस हे जब दर्शक मन खड़े होके ताली और सीटी के साथ खूब जोरदार हूटिंग करिस हे। और ये फिल्म में बहुत सारे फाइट के सीन है, एक्शन सीन है, वो सारे सीन में हिंदी सिनेमा के कॉपी करे के बहुत कोशिश करे गए ऐसे दिखत हे, लेकिन हम मन वो स्तर तक नहीं पहुंच पाएन, ओमे थोड़ा सा भी और मेहनत करे के जरूरत है। गाना के बहुत सारा दृश्य में वीएफएक्स के शानदार इस्तेमाल करे गए, जो देखे में काफ़ी सुंदर लगत है। अब का इही ला मया कथे, तेमा दर्शक मन कतका प्यार दुलार लुटाही, ये तो आने वाला समय ही बता पाही। लेकिन एक बात ये है कि फिल्म के बारे में कोई भी राय आप मन हमर बात सुन के मत बनाहू। छत्तीसगढ़िया होने के नाते छत्तीसगढ़ के संस्कृति ला बढ़ावा दे बर हमन ला कम से कम फिल्म ला जाके देख के ही अपन कोई राय बनाना चाहिए। आखिर में एक ठन बात, छत्तीसगढ़ी सिनेमा ला, छत्तीसगढ़ी संस्कृति ला बढ़ावा देना है तो हमन ला एक काम जरूर करना है कि सिनेमा कोई सा भी हो, कैसे भी हो, अगर वो छत्तीसगढ़ी है तो हमन ला थिएटर में जाके जरूर और जरूर देखना चाहिए। तो जाओ आप सब मन भी का इही ला मया कहिथे, तेकर आनंद लेवो। जय जोहार।